दरोगा मालदस सिपाही, बहिनी कोपा नू बहिनी कोपा नू। मालदस दरोगा मालदस सिपाही, बहिनी कोपा नू। ये गीत है, यानी जब दुश्मन लोग हम लोग को, पुरखा लोग को मारने के लिए पहाड़ के अथी नीचे नीचे का घोड़ा को दौड़ाता है, लेकिन करमा का पेड़ इतना शक्ति था कि किसी भी आदि मानव आल जाति आदिवासी को देख नहीं सका, है ना? इसलिए कहने का मतलब मेरा है कि करम का छाया में आदि मानव को बचाया। आदि आलरिन करम गही मन्न एक बछाबाचा कुल्लिया, ए चलते करमन इन्ना नाम मन्दत है। एक में जन्म हुआ करम के पेड़ के छाया में, और दूसरा करम का पेड़ का किया, हम लोग को शरण दिया, बचाया। बुझ रहे ना? यही है करमा को मानने का उद्देश्य। लेकिन ऐसा कोई बताया था कभी? तो इसमें कोई पूछेगा तो आप लोग आप बता सकते हैं ना, तेंगा ओंगोर मला कि करमा नाम एन्देरगे नम्है पुरखर मंतर या नाम इन्ना मना लगदर, करमन ने सेवा नी, भैंस सेवा नन्दर, है ना? ओकर बाद नमन करम मन ही एक नाम बछा, अन करम एक बछाबाचा, अन करमन नाम मंदर। मुख्य रूप रई। तो आ करम मन की एक नू तो आल गही मुरुख तो जिया जिच्छा धर्मेस करबा आल बंचर केरर। आर उन्दुल कि नम्है पुरखा मंजर केरर। अबड़ार ही नामे दिम इन्ना सिरा सीता नाले पर मदत मला? हैं? सिरा सीता नाले नू भैया बहिन रहचर, गुचा हरो मेरा गे कालर, बातस भंजत भंजत। तो सिरा सीता नाले नू अबड़ारिन ककड़ो लाता नू मुक्का चल। तने नू नुड्डके जा, ककड़ो लाता नू नुड्डके जा। आयो गे एन्देर नामे रहचा? आद एकसन नुड्डकी रहचा? आगे एकसन नुड्डा। गोपाल।